कोरोना वायरस का बचाव लाइ ॾिनल सिंध हुकूमत ऐं ट्रांसपोर्ट खाते जी हिदायतुनि खां हिन वक़्त ताईं ट्रांसपोर्टर ऐं मुसाफ़िर बेख़बर बणियल आहिनि। मुसाफ़िर गाॾियुनि में सैनिटाइज़र सां मुसाफ़िरनि जा हथ साफ़ कराइण या मास्क ॾियण जो को भी बंदोबस्त थियल नाहे। अभी तक हमारे पास ऐसा कोई नुमाइंदा नहीं आया या कोई इतला नहीं आई कि आप कोई एहतियाती तदाबीर बरतें या कुछ भी करें। जी गाड़ियों निकिरनि पियूं टाइम जे हिसाब सां, उन हिसाब सां हू ॾियनि पिया, पर असांखे अञा इन ॻाल्हि जी ख़बर न आहे। माण्हुनि खे टेंशन ही एतिरी थी वई आहे त हर माण्हू पंहिंजो ख़रीदे पियो, हर माण्हू वटि पंहिंजी सेफ्टी आहे। मास्क वगैरह तो हमारे को किसी ने नहीं दिया और ना सिंध गवर्नमेंट ने हमारे साथ कोई ताउन किया है और ना इनका कोई नुमाइंदा आया है इधर। कंपनी जे थ्रू इवन कुछ भी न पियो मिले, जेका शइ बेसिक नीड्स आहिनि उहो बि असांखे गवर्नमेंट कोन थी प्रोवाइड करे। हालांकि बाय द वे इहो प्रोवाइड करणु उन्हनि जी रेस्पॉन्सिबिलिटी आहे। हुकूमत खे कुझु करणु खपे त आवाम जे बचाव लाइ कुझु लाज़मी उन्हनि खे उपाय करणु खपनि। असां छा करे सघूं था? असां पंहिंजो बचाव करे सघूं था, पंहिंजी सफ़ाई करे सघूं था। का सेफ्टी मेयर्स कोन आहिनि न, पंहिंजी मदद पाण ते अचे। को अगरि को मास्क वग़ैरह पाए अचे तो पाए अचे त ठीकु आहे, बाक़ी हिते को प्रोवाइड न पिया कया वञनि या का बि अहिड़ो सेफ्टी मेयर्स हिते जेको कोरोना जे हवाले सां जो हुजणु खपनि अहिड़ा को बि कोन्हनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।